सेती अतका लालच हे गा भाजी, माई लोगन मन न त का बताबे। भाजी खाए बर एकदम लालच रहिथे, कोई भी लेडीज हो। लेडीज मन तो सहीच बात हे। करेला, भाजी अब्बड़ खाथे, करेला, भाजी अउ करेला। करेला भी एखर मन के फेवरेट हे। गोभी हे, मुरई हे, चुचुटिया हे, करेला हे, का लगही ते? आन दिन सब्जी धर के आथे ते दिन तो भई गे। तो संगवारी हो, आप मन के एक कमेंट रहिस हे, गांव में बेचे वाला भैया, आप सब्जी वाला वीडियो बनाहू कहिके। तो हमेशा जब भी बनाथन ठाकुर पारा, हाँ, अभी ठाकुर पारा म हन, अउ दीदी नहीं हे, वो चिल्ला चिल्ला गोठियाथे बने। तो सब्जी बेचत हन, टमाटर 50 के 2 किलो, ये दे, अउ डालो डाल। हाँ, ये सगा हे, कौन गांव के सगा हे, बताओ तो। बुंदेली। बुंदेली वाला दीदी का। ठीक, बुंदेली वाला दीदी हरे। कौन कौन चिन्हथव तेला बताओ। तो संगवारी हो, मैं सब्जी म आज लाए हव, मुरई लाए हव, मंडी वाला भाई, घर वाला नो हे। अउ करेला हे, गोभी हे, चुचुटिया हे। घर वाला भी लगत टाइम हे। हव, सस्ता होते त घर के निकलते। हो गे 2 किलो। तो संगवारी हो, ए मेर बेचेन हमन 3 किलो टमाटर बेचे हन, अउ 1 किलो मुरई, अउ 10 के अदरक, अउ का बेचे हव? 3 किलो टमाटर, 10 के अदरक, 1 किलो मुरई। सही नहीं के होगा? गोभी हे, मुरई हे, चुचुटिया हे, करेला हे, का लगही ते? आन दिन सब्जी धर के आथे ते दिन तो भई गे। सब्जी के बिक्री नहीं हे त। आज अउ आन दिन लातिस मुरई त काम के, अउ आज ले डालू खाली बर सब्जी हे वही। मुरई 40 रुपये किलो, 1 किलो के। का वाला? तीखा नहीं हे, देख, खा के देख, आज हमन भात में खाए हन। हैं? हाँ, हाँ। हाँ, हाँ। बने दिखत हे गुड्डू। मुरई ना, काली जोर आहूँ बेचे ल त बताहूँ। वाह। हाँ। त का जा धर के अभी आऊ। हाँ, हाँ, लिखा, लिख। पर्री भजला दे, लिखत हूँ। तोर हो गे, हाँ, 25, 10, 35। 1 किलो भाभी, 1 किलो ले एक झन कम लगाहूँ। तो अभी हमन ठाकुर पारा म हन नहीं गा, हैं? ठाकुर पारा म हवन अभी, यहाँ से वहाँ लंबा फैले हे। तो यहाँ पास बेचेन संगवारी हो, 1 किलो मुरई, 2 किलो टमाटर अउ 10 के अदरक, 10 के मिर्चा। हाँ, हाँ, 1 किलो गोभी। गोभी काय, गोभी के बिक्री महंगा के सेती ना थोड़ा से कम होवत, मगर काय कि कोनो कोनो शौक में अब ले लेथे। मिर्चा टमाटर ले के हो गे नहीं? ठीक। तो संगवारी हो, ऐसे किंजर किंजर के बेचथन, ए चौक, ओ चौक, ओ घर, ए गली, ऐसे रुके लगथे नहीं गा? हो, पानी बादर के दिन तको हे। तो अभी कहाँ जाबो, कोई पता नहीं है, काबर कोनो बलाही त कोनो डहन चल देबो। अभी मैं सोचत हूँ कि टमाटर ह एक कन हे ना, तो एला अउ भर के रखूँ, काबर कि जतके ज़्यादा भराए रहिथे ना, तो ग्राहक मन, लेवइया मन लेथे, नहीं त का हे, छटा गे हे, ऐसे कहिथे। तो अभी चलथन घर, अउ एक करेट टमाटर अउ भरबो, तब आबो। ले धनिया, मिर्चा, टमाटर, गोभी, मुरई ले। संगवारी हो, आप मन ला पीपर के पेड़ दिखत होही, ओ मेर ले ना सात आठ घर ये डेरी हाथ, ये पार मरार घर हे, इहाँ तक। ये साहू घर हे। तो मरार पार, एमन, एहू मरारेच हे, मगर मरार मन कोई नहीं लेवय। अब आप मन ला एक चीज देखाहूँ अभी, टमाटर 50 के 2 किलो, 4 दिन रुके के गारंटी। नहीं, बाहर ला देखाहूँ। आना गा साहब, एक कना नहीं रेंग सकत। संगवारी हो, आप मन पहचानहू। इंटरव्यू लेना हे कि के महीना हो गे? 3 महीना तय आराम करे, कैसे लगत हे, का हे तेला शेयर करना हे तोर। संगवारी हो, पहचान लो एला, आप मन हा हमर बहुत से वीडियो में देखे होहू, अउ खास तौर से मंडी वाला वीडियो में ज़्यादा देखे होहू। आराम मिलिस थोड़ा? मैं हा करीब 15-20 दिन बाद देखत हों ना, महीना हो गिस होही का जी? कल तो देखे मंडी लात रहे तक। नहीं देखे। हाँ, कल देखे हों, मतलब फेस टू फेस अइसन। बात नहीं हो, बाजार के दिन होय शायद। वो हो गए दू बजार पहिली वीडियो बनाए रहे हों। तो ये कि 20-25 दिन बाद एखर से मुलाकात होवत, काबर कि ये घर में रहिथे, ज्यादा निकले नहीं। और जेन हिसाब से देखे हों तो बने लगिस, बहुत दिन बाद देखे हों और थोड़ा से रिकवर होवत हे। एक आध महीना भी आराम में करही। अउ सब बढ़िया? सब बढ़िया भैया, तोर कृपा से, तुम्हारा आशीर्वाद से बढ़िया चला धंधा पानी भी। ये दे चलत हे रो दे के। मारी मारी के। हैं? टमाटर के रुपए किलो होही? टमाटर 50 के दो बेचत हन, ब्रांड वाला लाए हन। 50 के 2 किलो? हाँ। बढ़िया भैया। हाँ, आप मन ला बताहूँ, एकर पापा सब्जी बेचत रहिसे, मगर वो ह बड़े मिस्त्री, ठीक है, हेड है, 700-800 है का जी, 800-900, 1100-1200, मैं 700-800 कहत हूँ, तो 1100-1200 मिस्त्री के रेट है, त एमे आप मन 300-400 कमा के ओला का पोसाही नहीं जी? कमात रहिसे, बढ़िया कमात रहिसे। हाँ। लेकिन काय हफ्ता मोर 2000-3000 के दवाई लगे, हाँ। 4000 की भी दवाई लगे। हाँ, हाँ। और घर के खर्चा अलग, हाँ, हाँ। और अपनो खर्चा। सही बात। तो फिर कहाँ ले एक झन कमाने वाला एक झन बर नहीं। बना रहे हैं, तो फिर मेंटेन कहाँ से करते? चल दिस। चल दिस। वो मैं ठीक हूँ तो चालू कर। कहाँ गे हे, मतलब नागपुर गे हे, ठीक। अउ डालना। तो एकर पापा नागपुर गे हे, मिस्त्री हरे, प्लास्टर वाला हेड मिस्त्री, अउ वहाँ छापत भैया 1100-1200 भैया है। हेड मिस्त्री है जी। वाह। काम बता सकते हैं। मोर दुख ल तो बता रहे हो मैं, हाँ। अउ का दाम मुरई? मुरई 40 रुपया किलो। ज़्यादा मिठाही। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हाव, हाव। तो हाव, धमेला। तो संगवारी हो, आज थोड़ा से धनिया सस्ता है ना, 50 रुपया किलो में लाए हो, तो अतका अतका देवत हो, नहीं तो एखर ले आधा देवत रहे हो। तो ये है कि जैसे खरीदी रहिथे ना, ओखर हिसाब से हाथ मन चलथे हमर, मतलब महंगा रही त आधा हो जाही और सस्ता है त ये दे अतेकन 10 के धनिया। तो आप मन कमेंट करके बताहू। वैसे तो एक ठो वीडियो डाले हूँ मैं, हाँ, एक ठो वीडियो डाले हूँ संगवारी हो, ओला देख डरे हो कि धंधा पानी नहीं चलत हे। तो मोर गांव में शनिवार के बाजार होथे, ओखर बाद रविवार मोर छुट्टी रहिथे, काबर कि बाजार होगे चले नहीं। अउ ओखरे सेती सोमवार के भी बिक्री बहुत कम रहिथे, काबर ज़्यादातर सब ह बाजार ले 2 दिन बर सब्जी ला डरथे। अउ कल रिहिस मंगल अउ आज बुधवार हे, अउ बुधवार के चलत हे, अच्छा चलत भाई, मतलब एक करेट टमाटर बेच डरे हूँ मैं अभी तक, अउ मंगल के नहीं चल रही, तो वही वीडियो ना परेशान होके बनाए रहे हूँ कि नहीं चलत ऐसे टाइप के। तो अभी हवन ए दे साहू पारा में सब्जी वगैरह लीस हे, करीब के रुपये के, 50 के टमाटर, 40 के मुरई, 90, 100 और 110। अभी 7 बज के 10 मिनट होए संगवारी हो। अभी मैं हा लास्ट टमाटर दे हूँ 1 किलो, 20 रुपये किलो में, और यहाँ होटल में, और यहीं पास रुके रहे हूँ भाई कि मतलब नाश्ता करके जाऊँ, भूख लगत ऐसे कहिके, तो कुछ नहीं है। ये देख सकते हो थोड़ा थोड़ा टमाटर बचे है, तो फाइनल आप मन ला घर जाके बताबो। अभी ये कतना चलत हे जी, में अचारी? लाल लाल भाजी जी सब है। तो कौन? रखे हैं पिंटू पर, तो के पैसा चलत हे? 1 किलो? के पैसा दो कि पूछे? हाँ। 3 किलो रखे, भजिया बनाए बर, तो के पैसा नहीं कर। संगवारी हो, ये होटल वाला है, लाल भाजी के भजिया खाना है ना, तो आहू हमर गांव में तो लाल भाजी के भजिया बनथे जी। पालक की भी बनथे। पालक। कैसे बता ना? अब वो ह, अब मैं का बताऊं भैया, मंडी में तो महंगा है, अब 30 के हिसाब, हाँ, तो कम से कम अब घर वाला है, तब देख लेबे, अब कत कम देबे तो पूछ लेबे ओला। हाँ, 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 हाँ। अब वो ये का कहत रहे होगा, लाल भाजी ले हे 3 किलो, सामने वाला पार्टी से दे, घर वाला से भजिया बनाहूँ कहिके, तो रेट वगैरह का दिही, अब वो मन जाने भाई। तो अभी संगवारी हो घर आगे हन अउ खाली करत रहेन सामान मन ला, तो दाई अइसे सामने घर वाला, अउ का पता अतका बेर ले का करत रहिस ते। हव, काहे कि 10 बेर देखे होही मोला घर ले निकलत, बेचे ल जावत, इती जावत, उती जावत, अब लास्ट म आहे। तो टमाटर देथन 2 किलो, अउ बाकी सब सब्जी मन तो गोभी भी सिरा गे, करेला संगवारी हो बचे, करीब 15 किलो करेला म ना, 10 किलो करेला बेचे हव, अउ चुचुटिया भी सिरा गे, मुरई भी सिरा गे, 1 किलो असन ले दे, 1.5 किलो हे भाई, 1 किलो नहीं। भूरी चेताय रहिस ना, ते मैं डिग्गी में डाल के रखे हव, ताकि बाद में सुने ल मत लगे मोला अइसे कहिके। हव। तो जल्दी जल्दी टमाटर तौलथन, आज के हमर आखिरी ग्राहक घर दुआरी में। लेग ना तोर मुरई ले में कला, डिग्गी कला पगली। ए देख पगला, भाजी सकेल के लाते इसमें भाजी रांध। भाजी ल तोर बर रांध लेबे अउ खा लेबे। अउ झोला म मस्त लगथे मुरई। मुरई भाजी, अरे बाप रे। पागल इंसान हे, मुरई भाजी खाही त अच्छा रही, तेला त खाबे भाजी संगवारी हो, हैं, रंग ढंग नहीं हे, मगर काला बताबे। नहीं, ये पानी के सेती वैसे नहीं है। पानी के सेती अतका लालच हे का भाजी, माई लोगन मन न त का बताबे। भाजी खाए बर एकदम लालच रहिथे, कोई भी लेडीज हो। लेडीज मन तो सही बात हे। करेला, भाजी अब्बड़ खाथे, करेला, भाजी अउ करेला। करेला भी एखर मन के फेवरेट हे, भाजी भी फेवरेट हे। कोनो ह जेन ला देखबे तेन भाजी नहीं हे गुड्डू, गोभी भाजी गुड्डू लाए हो, काली गोभी भाजी लाए रहे हो, गाँव भर हांका पड़ गे। गोभी भाजी लाए किथे तोला, गोभी भाजी लाए, आए गोहार भाजी के दिन में गोहार भाजी। तो संगवारी हो ये करेला जे दिन में ये रहिथे ना, मतलब कम रहिथे ना, वो दिन में करेला मतलब इसमें से। तो मोला लगत हे भूख कास आगे तेला तैं पहली जल्दी बता। आज तो सब्जी नहीं बनाओ, कुछ सोचा था। कास आगे? भात बचे तेकर मोटा रोटी बना। बन गे का ठो? तो का करत हे जतेक बेर ले? तिही भुला दे। अउ वो छठी माँ हे, तेमन ह अभी इतना, आए नहीं सवे। इतना भूख लगत हे, इखरे साथ दोनों कोई एके संग रहना, 1:30 बजे खाए। 1:30 बजे खाना खाए ना, वो अभी 1:30 बजे खाना खाए ना, मैं छट्ठी घर खा आ गे ये ना। अउ आगे छट्ठी घर, रुक ना, मैं टाइमिंग बतात हूँ, 7 बज के 18 मिनट, मगर 7:30 हो गए। अउ ओखर बाद कुछ नहीं खाओ, पाँच ठो रोटी बस खाओ सिर्फ। तो पाँच ठो रोटी। अहू अभी आप मन देखे हो, मैं होटल गे रहे हूँ झांके बर कि भजिया उजिया होही कहिके, मगर नहीं। अउ सामने वाला होटल मन में नहीं खाए भाई, काबर कि जात हन तो जब, तभे तो जल्दी जल्दी बनाऊँ तोर बर। आओ जल्दी बना। संगवारी हो, आप मन एक ठो वीडियो देखे हो, अभी डाले रहे हो, तान ओला ना वीडियो ला हटा दे मैं, काबर हटा दे पता है? ये पगली वीडियो बनाए नहीं आए। कभी भी वीडियो बनाबे ना, अभी ओमे ना मैं बनियान बस पहने हूँ और शाम के ओए मोर का गलती है, तेला बता। गलती तोरे कि सामने वाला हा, ये मेरा, कभी भी मैं वीडियो बनाहूँ तो ये कैसे दिखत हे कि तोर पल्लू वगैरह सही है नहीं, कमर उमर सही है, खुला बदन थोड़ी दिखे, ये सब ला देखे जाथे। तो ये वीडियो बनाए हे काली, आप मन देखे हो, ज़्यादा झन नहीं देखे हे, तो मैं बनियान पहने हूँ और नाश्ता करके आए रहे हूँ शाम के समय, सब्जी नहीं बिकिस हे, तो एकदम पेट एकदम दमदम ले दिखत हे, हैं? तो वीडियो असलियत रहत कहीं रहे, तो ओला देखना रहिस कि दाऊ तोर पेट अच्छे नहीं दिखत हे, कपड़ा पहन ले या नहीं बनाती, जैसे भी है, या फेस ला अपन डाहन कर देतीस। तो ये होथे संगवारी हो, सिखाए लगथे एक ठो भूरी ला। तो ठीक है, ज़्यादा भाषण नहीं देना। आज की वीडियो कैसे लगिस हे, हमर सब्जी ह एक नंबर चले हे, लगभग 3 करेट टमाटर आज बेचे हो, जेन कल नहीं बेचे हो ना, वो कवर हो गए मोर। काहे नहीं तो 1.5 करेट ह बिकते रहा है, तो 3 करेट आज टमाटर बेच रहे हो, 5 किलो घर में, हाँ, 5 किलो के आसपास बचे, मगर 3 किलो हो गए, 3 करेट हो गए भाई। तो आज अच्छा चलिस हे, हव बेटी रुक गोठियात हव, तो अच्छा चलिस आज के सब्जी उब्जी ह। और वीडियो कैसे लगिस हमर आज के गाँव वाला, तेला आप मन बताहू, और अच्छा लगिस होही त कमेंट करके बताहू। और इसने गाँव वाला वीडियो अगर देखना होही तो उहू ल बताहू, नहीं कुमकुम? आज कुमकुम के मांग दूसरा कोरा हे। चल बोल, का बोलत हस? सर्दी गोली देना। सर्दी गोली देना है बेटी ला। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस आप मन? कमेंट करके बताहू। और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू। चैनल ला सब्सक्राइब करू। हाथ जोड़ के किथे बेटी, हाथ जोड़ के, हाँ। सब्सक्राइब करू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।